स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। त आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह की ओर से। पावर स्टार पवन सिंह के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त वीडियो गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा यार 75। ये गाना के ऑडियो के ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ई गाना के वीडियो के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के वीडियो के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गईल बा। ई गाना के गौले बाड़े पावर स्टार पवन सिंह जी और ई गाना के लिखले बाड़े आशुतोष तिवारी जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आदित्य देव और साजन मिश्रा जी। आप लोग के बता दी कि ई गाना के वीडियो काफ़ी शानदार और लाजवाब होखे वाला बा। एमे पावर स्टार पवन सिंह के अनोखा और नया लुक देखे के मिली। ई गाना के वीडियो के काल यानी 10 अक्टूबर सुबह 6:30 बजे ग्लोबल म्यूजिक जंक्शन के भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जोना के आप लोग जाके देख सकें। त आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।